बेरा ना? नहीं, मुझे तो नहीं पता। तन्ने बेरा होणा चाहिए। किस बात का? कि 5-4 दिन की छुट्टी आया था और वो छुट्टी पूरी हो ली। छुट्टी पूरी भी होगी? बॉर्डर पे लड़ाई छिड़ी हुई है। अच्छा। मेरे सीओ साहब का बॉर्डर से ऑर्डर आ चुका है। ऑर्डर? मुझे इसी वक्त उनके ऑर्डर से बॉर्डर पे पहुंचना है। मेरी बात सुन लो पिया जी। हाँ। ऑर्डर, ऑर्डर जाने दो भाड़ में। अच्छा। बिल्कुल भी नहीं जाने दूंगी, बिल्कुल भी। बावली हो रही है। सीओ साहब का हुक्म बजाना बहुत जरूरी है। अच्छा। अगर मैंने सीओ साहब का हुक्म नहीं बजाया तो मेरा फौज से नाम कट जाएगा। लेकिन पिया जी चले जाना, बस आज की रात और ठहर जाओ, कल चले जाना। आज की रात? बस आज की रात और ठहर जाओ। बावली हो रही है, 5-4 दिन हो गए, तो आज रात में कौन सा पुल टूटेगा? के पता टूट ही जा। अच्छा। रुक जा आज रात और। कह दे अपनी बात। हाँ, सुन ले। मेरी भी सुनती रहिए गौर से। पिया मान बात, एक रात ठहर, तेरी रोके ब्याही सै। अच्छा। हाँ, पिया मान बात, एक रात ठहर, तेरी रोके ब्याही सै। मेरा ऑर्डर आ गया बॉर्डर पे, गोरी छिड़ी लड़ाई सै। अच्छा। मेरा ऑर्डर आ गया बॉर्डर पे, गोरी छिड़ी लड़ाई सै। पिया मान बात, एक रात ठहर, तेरी रोके ब्याही सै। मेरा ऑर्डर आ गया बॉर्डर पे, गोरी छिड़ी लड़ाई सै। अच्छा। मेरा ऑर्डर आ गया बॉर्डर पे, गोरी छिड़ी लड़ाई सै। बहुत भारी लड़ाई छिड़ी हुई है वहाँ। अच्छा। हाँ, मेरे बगैर काम ना चलने का। मेरी बात सुन ले पिया जी। हाँ। कल ही तो तू मुझे गोणा करके लाया 4-5 दिन पहले। फिर? और आज तू जा रहा। तेरा गोणा कर लाया। हाँ। तेरे मन तन की कर दी। मन तन की कर दी तूने? और क्या चाहोगे? अरे झूठ बोले। सुन ले मेरी बात। सुना दे, छोरे। हाँ, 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 हाँ। आज गोणा करके लाया, मेरे दिल में उमाया, पिया बोल्या ना बतलाया। तेरा हुक्म हजूरी गोरी, जाणा सै जरूरी, मन्ने लेटर भेज बुलाया। हाँ, आज गोणा करके लाया, मेरे दिल में उमाया, पिया बोल्या ना बतलाया। तेरा हुक्म हजूरी गोरी, जाणा सै जरूरी, मुझे लेटर भेज बुलाया। मैंने देखा ना तुझको अभी जी भर के। मैं जल्दी आऊं अपनी गोरी ड्यूटी करके। हाय हाय। मेरी मस्त जवानी देख ले, रहगी घणी उम्हाई सै। मेरी मस्त जवानी देख ले पिया, घणी उम्हाई सै। मेरा ऑर्डर, मेरा ऑर्डर, मेरा ऑर्डर आ गया बॉर्डर पे, गोरी छिड़ी लड़ाई सै। मेरा ऑर्डर आ गया बॉर्डर पे, प्यारी छिड़ी लड़ाई सै। अच्छा, मेरी बात सुन ले पिया जी। सुना दे। हाँ। हाय हाय, हाय बंगलेरी। अबे के कहने? दिल दिया है जान भी देंगे ऐ सनम तेरे लिए। दिल दिया है जान भी देंगे ऐ सनम तेरे लिए। पिया एक दिन की है बात, मेरा तड़पावे ना गात, मैं तो कह रही हाथ जोड़ के। मेरा कुछ भी ना खोट, मैं भी जाऊं जीने घोट, तन्ने इकली आज छोड़ के। पिया एक दिन की है बात, मेरा तड़पावे ना गात, मैं तो कह रही हाथ जोड़ के। मेरा कुछ भी ना खोट, मैं भी जाऊं जीने घोट, तन्ने इकली आज छोड़ के। मैं किस तरिया से डांटूं, बैरी इश्क सतावेगा। तू मेरे फोटू ने देख लिए, तेरा मन समझावेगा। देख ले, चाले काट रहा मासूम। फोटू तै के होया करे पिया मन की चाही सै। बता फोटू तै के होया करे पिया मन की चाही सै। मेरा ऑर्डर, मेरा ऑर्डर, मेरा ऑर्डर आ गया बॉर्डर पे, गोरी छिड़ी लड़ाई सै। मेरा ऑर्डर आ गया बॉर्डर पे, गोरी छिड़ी लड़ाई सै। छिड़ी लड़ाई सै। मेरी बात सुन ले पिया जी। बात इसी है। हाँ। जब जब मेरी याद सतावे, मेरे फोटो ने सामने ताक में लगा लिए, जब भी मेरी याद आवे, फोटो देख कर जी बहला लिए। पिया जी, मेरी बात ले। सुना दे। फोटो से, फोटो से कैसे जी बहलाऊंगी? और? अरे जो काम आमने सामने का होता है वो फोटो से होता है। अच्छा। हाँ। आमने सामने 15 दिन के बाद आऊंगा। आमने सामने 15 दिन के बाद आएगा। हाँ। मेरी बात सुन ले। सुना दे। उस बॉर्डर की चिंता मत करे, पहले अपने घर के बॉर्डर की फिक्र कर। घर के बॉर्डर के लिए घर कुणबा पड़्या बहुत सारा। मेरी बात सुन ले पिया जी। हाँ। हुई जोबन की बर्बादी करके फौजी के संग शादी, मैं तो ब्याही रही ना कुंवारी। मेरा पैसा और लुगाई दोनों फौजी की बचाई, ये चीज हो जी तै प्यारी। हुई जोबन की बर्बादी करके फौजी के संग शादी, मैं तो ब्याही रही ना कुंवारी। मेरा पैसा और लुगाई दोनों फौजी की बचाई, ये चीज हो जी तै प्यारी। बहू घर में सड़े, फौजी बॉर्डर पे लड़े। फौजी देश के लिए जाके दुश्मन से भिड़े। कर ख्याल घर के बॉर्डर का, ननदी के भाई से। कर ख्याल घर के बॉर्डर का, ननदी के भाई से। मेरा ऑर्डर, मेरा ऑर्डर, मेरा ऑर्डर आ गया बॉर्डर पे, गोरी छिड़ी लड़ाई से। मेरा ऑर्डर आ गया बॉर्डर से, गोरी छिड़ी लड़ाई से। मेरी बात सुन ले पिया जी, सुना। कि तुम तो बेवफा हो और तुम उससे सच्चा प्यार करते ही नहीं हो, क्योंकि जो सच्चा प्यार करते हैं ना, वो कैसे होते हैं। सुन मेरी बात, अब की बार तुझे एक बात पते की बताऊं कि आज हम उन्हें बेवफा बताकर आए हैं। सुन ले फौजी कान खुल के। हाँ। आज हम उन्हें बेवफा बताकर आए हैं, उनके खतों को पानी में बहा कर आए हैं। कोई निकाल कर पढ़ ना ले उन खतों को, कोई निकाल कर पढ़ ना ले उन खतों को, इसलिए पानी में भी आग लगा कर आए फौजी। और सुन मेरी बात। हाँ। प्यार करने वाले कभी डरते नहीं, हाय, हाय। हाँ, डरते नहीं, जो डरते हैं वो प्यार करते नहीं, हाय, हाय। जो डरते हैं वो प्यार करते नहीं। हाय, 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 हाय। ओ, सपेरा। और मेरी बात सुन ले फौजी, हाँ। जब तू रिटायर होकर बुढ़ापे में आएगा ना, हाँ। जब क्या करूंगी मैं तेरा? इतनी जल्दी बुढ़ापा आने का? सुन ले बुढ़ापे की। सुना। हाँ, हाँ। होके आवेगा रिटायर जब, हो जाएगा बेकार, तेरी ढल जा सारी जवानी। गोरी पाऊंगा मैं ठोस, तेरा बिगाड़ूंगा होश, तेरी काटूं सब परेशानी। होके आवेगा रिटायर जब, हो जाएगा बेकार, तेरी ढल जा सारी जवानी। गोरी पाऊंगा मैं ठोस, तेरे बिगाड़ूंगा होश, तेरी काटूं सब परेशानी। जब झड़ जा।